असां इंदौर जा सांसद श्री शंकर लालवानी जी मुझे विच में आहिनि। मां तव्हां खां पुछणु चाहींदुसि कि मुंहिंजे पुठियां ई स्वतंत्रता संग्राम में सिंधी योद्धाउनि जो हिकु फोटू लॻल आहिनि, त हिन बारे में तव्हां मूंखे जानकारी ॾियो। माया किशोर स्वर्ण इसरानी अमर शहीद हेमू कलाणी जे जन्म शताब्दी के शुभारंभ मौके ते दिल्ली के डॉक्टर भीमराव अंबेडकर सेंटर में विशाल हॉल में एक कार्यक्रम की कवरेज ला मां इते आयल आया। इन कार्यक्रम की अध्यक्षता असां सिंधी सांसद इंदौर जा सांसद श्री शंकर लालवानी जी करन था। इन मुख्य अतिथि आहिनि असां लोकसभा स्पीकर श्री ओम बिरला जी। इन सॼे कार्यक्रम की कवरेज मां तव्हांखे ॾेखारींदुसि। तव्हां जुड़ल रहियो मूंसां गॾु, ठहियल रहियो मूंसां गॾु ऐं ॾिसंदा रहियो किशोर स्वर्ण इसरानी सां गॾु सिंधी नॉलेज। भारत की संसद के बिल्कुल करीब अम्बेडकर सेंटर में अज शहीद हेमू कलाणी के याद में उनके जन्म उत्सव से उनकी जन्म शताब्दी से जो विशेष कार्यक्रम आयोजित किया गया है। उनमें ॾिसूं पिया कि कीअं एक सभिनि के प्रति सभिनि जो जो उत्साह है कि कंहिं अलग अलग जगह तो पूरे भारत वर्ष के अलग अलग शहर में इतने एकत्रित थिया आहिनि। इनमें एक अड़ो कार्यक्रम आयोजित किया गया है जैमें भारत की संस्कृति के ॾिसण में ईंदी बल्कि पंहिंजे अमर शहीद हेमू कलाणी जी जीवनी है उन ते भी इतने प्रकाश जो पाइण की कोशिश कई वही है। दिल्ली के अंबेडकर सेंटर के विशाल सभागार में एक कार्यक्रम थियण पियो जैमें देश भर जा अलग अलग पंचायतुनि जा जेका सिंधी समाज से जुड़ल प्रतिनिधि हैं इनमें शामिल थियन पिया। लगातार एक का एक बसूं गाड़ियों अचन पयूं सब इनमें जुड़न ला लालायित आहिनि। ही कार्यक्रम के प्रति पूरे देश भर में घणी उत्साह है। ही कार्यक्रम एतरो जोरदार रहींदो कि इनमें एक अलग ही असर दिसण ला मिलेनो। इन जी अध्यक्षता जेका आहिनि हिते जा जेका सांसद आहिनि इंदौर जा सांसद सिंधी सांसद श्री शंकर लालवानी जी करन था। इन जा जेका मुख्य अतिथि रहीना लोकसभा जा स्पीकर श्री ओम बिरला जी रहीना। आए लाल सभई चो हेमू कलाणी भाई आवाज ॾिसो। अॼु असांजे शहीद युवा शहीद थियो तो भारत के इतिहास में भगत सिंह जी राजगुरु जी से और चंद्रशेखर जी से प्रेरणा लेकर सबसे कम उम्र के शहीदों में अगर एक नाम आता है तो वो है वीर अमर शहीद हेमू कलाणी। पंहिंजा सिंधी भाषा के बढ़ावो ॾियण लाइ
अॼु ज़रूरत आहे कि मां सिंधी ॻाल्हायूं ऐं हिन उपलक्ष्य में मूं पंहिंजो सिंधी चैनल शुरू कयो आहे सिंधी नॉलेज जे नाले सां ऐं हिन पूरे चैनल ते अॼु जी पूरी गतिविधि जेकी आहे लाइव मूं ॾेखारी आहे ऐं पूरे देश भर उनखे ॾिठो आहे त मां जेका हिन कार्यक्रम जा जॾहिं हेमू कलाणी जे जेको जन्म शताब्दी जो कार्यक्रम जो आयोजन जो शुभारंभ कयो आहे हिन जा जेका सूत्रधार आहिनि असांजा इंदौर जा सांसद श्री शंकर लालवानी जी मुंहिंजे विच में आहिनि मां तव्हांखे पुछणु चाहींदुसि कि मुंहिंजे पुठियां ई स्वतंत्रता संग्राम में सिंधी योद्धाउनि जो हिकु फोटू लॻल आहिनि त हिन बारे में तव्हां मूंखे जानकारी ॾियो। ॾिसो माननीय प्रधानमंत्री जी आज़ादी जे अमृत महोत्सव ते असां सभिनी सांसदनि खे इहा ॻाल्हि चई हुई कि देश जी आज़ादी लाइ चङनि माण्हू कुर्बानी ॾिनी ऐं उहो समाज जे विच में अचणी खपे। अॼु असां हेमू कालाणी जन्म शताब्दी जी वर्ष मल्हाइण जी शुरूआत कई आहे उन ते कार्यक्रम शुभारंभ कया आहिनि असांजा लोकसभा जा अध्यक्ष आया असांजा केंद्रीय ट्रेजरी मंत्री आया उन्हनि सभिनी शुभकामनाऊं ॾिनियूं। हिन बहाने असां पूरे देश में हेमू कालाणी जन्म उत्सव मल्हाईंदासीं ऐं जो आज़ादी जो अमृत महोत्सव हले थो उनमें सिंध जी जेके असांजी माताऊं भेणूं श्री न सभिनि माताऊं भेणूं असांजा युवा ऐं बुजुर्ग सभिनि कुर्बानी ॾिनी इहा समाज जे साम्हूं अचणी खपे ॻाल्हि ऐं उन करे असां हिते उन सभिनि जा फोटो लॻाइनि जे समाज जे आज़ादी लाइ समाज जी कुर्बानी सिंध में ॾिनी असांजे अचण वारी पीढ़ी ख़बर पए उन लाइ असां इहे हिते फोटो लॻाया आहिनि। त हिन आयोजन जी तव्हांखे लख लख वाधायूं त तव्हांखे ॾिसण में मिलियो पाण सिर्फ़ु हेमू कलाणी जी पंहिंजे हिननि खे सुञाणे न हुआसीं अॼु सॼी लिस्ट असांजे साम्हूं आहे ऐं हिन जे प्रयास जो श्रेय जो जेको आहे श्री शंकर लालवानी जे मथां पवंदो कि हिननि जे प्रयास सां ऐं असांजे माननीय श्री प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी जे प्रयास सां अॼु पाण ॼाणे पाया आहियूं कि असांजे सिंधी समाज में केतिरा शहीद थिया त तव्हां जुड़ियल रहियो मूंसां गॾु ॾिसंदा रहियो किशोर स्वामी सरानी सां गॾु सिंधी नॉलेज। जब तक सूरज चांद रहेगा जब तक सूरज चांद रहेगा